भगवान जीवन देना को यती मोटो वरदान दुसरो छेनी। कोई कामी लगा नाके, कोई बेकाम कर नाके। हा, फक्त मांगतो वायचे आहे। ये कोणा असो मांगतो वायचे आहे, मांगेर हुको म्हणजे सारी उपजा। एक वेळा एक बाई भियान रोज एकच वात क की शेजारणी पाजारणी से भुरिया नाक मेलीच, मन एक भुरिया नाक। ई सांज परबाती दोपेर बाटी खातू वणा, पाणी पीतू वणा, एकच वात क बाई। हा। भुरिया। भुरिया। परबाती ती। तो सांजे लंग भुरिया, भुरियाच वेगो। अभी माटी खटाव। हा। किदो वेला कसाला कर्ज गिर्ज काढोन 5 ग्रामेर भुरिया लाताणी। हा, दिनो बा। दे दिनो। दे देर बादे माई बाई भुरिया लिदी, आरसा कन गी, भुरिया नाकी। भुरिया घाल लिदी न आरसाम देखी। हा। तो बाईन स्वतःनच कोनी पटो। बाई गचप भुरिया काढ लिदी। हा, पटियाच की मेटीवर। का? और नाकच न रे मारा कोण छपरी ना कर। अब बारकीस नाक सोबो कोनी। भुरिया काढ लिदी न भिया कन आताणी केन लगी निये। हा। म काई केरे छू कला। काई वेगो आप? भुरिया तो ढेर लियायो। हा। पण मार नाक बारकीस, थोडा नाक मोठ करान ला। भिया कला, भुरिया 5 ग्रामेर छ काई, आजी 10 ग्रामेर करान लावू। पण नाकेर जमीन रे। नाक कते ती मोठ करान लावू। हा। जसोच वसो ठीक छ कला, तू नाकू भुरिया। अभी बाई सांभळे नी। बाई भुरियारो वसो गराणो लगाई, वसोच नाकेरो गराणो लगाई। हा, हा। सांज परबाती बिहान का नाक, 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 नाक। नाक, नाक वेगो। कटाळा गो। ई जंगलेर माई गो वेला कसाला ती कटाळताणी चलगो घरती। एके भाटान संदूर लगा मेले, तेव्हा ओटा परिया बेसगो न हनुमानेर तप करेन लगो। हा। अब हनुमानेर असो काम छ, देणो बी उदला, हा। होटो लेणो बी उदला, उदला, उदला। ओरो कुटणो बी उदला। सारी उदलाच। योगायोगी तपेन बेसगो न हनुमान प्रसन्न वेगो, कला मांग बेटा काई चाव। मांग, मांग। लोक कला बाकीर देवी देवता एक वरदान दच, म तोन तीन वरदान दूचू, मांग काई चाव। मांग। ई कला भगवान तीन देरो छी नी। हा। मांगू छू, एक घरेवाळी सल्ला लेना है। जो लिख। ई चलो। अन घरेवाळीन के नको निये। हा। भगवान प्रसन्न वेगोच कला, तीन वरदान दिनच, काई मांगू? काईच मत मांग। ई कला काईच मत मांग, नाक मोठ कर कला पेले। पेले मार नाक मांग बा। अब हनुमानेर देणो उदला। हा। ई गो न हनुमानेन के लगो भगवान, हा। पेले वरदानेम कला घरेवाळीर नाक बारकीच, मोठ कर, हनुमान कला तथास्तु। तथास्तु। ई तथास्तु को जशी एवढी नाक वदेन सुरुवात वेगी। सुरुवात वेगी। ई कला दुसरो मांग, दुसरो मांगूच कला, होटो आऊचू घरती विचारन। घरेर पोझिशन देखन आय। ई घर विचारन गो तो घर जायेर पेले तांडेन दाबन बेटी वेरी नाक। तांडेन घेर घालन गली माईन घुस घासन बस स्टँड उभी वेरी। आणि काढा। ई कला, हा। यासो काई मांगो तू? काई मांगो? कला नाक मोठ करेन लगाडो जो, अब हनुमानेर देणो उदला। बस कला आप काई करू, दी वरदान बाकीच। हा। एक काम कर कला, ओन क कला बारीक कर। ये कम कर। अब येर देणो उदला तो होटो लेणो बी उदला। उदला तर। ई होटो गो न केन लगो भगवान। हा। दुसरो वरदान मांगरो छू कला, ऊ नाक ज्यादा मोठ वेगी, बारीक कर। ई कला तथास्तु। तथास्तु को जशी बारीक वेन सुरुवात वेगी। हा। बारीक वेन सुरुवात वेगी न तिसरो मांग कला, तिसरो बी सल्ला लेना। कोनी, कोनी। ई सल्ला लेन गो जशी बाईर बारकी छपरी वेती ऊई गायब वेगी। ऊई चलगी, दी छेदरच रेगे बाई। फुर फुर कररी वो पण। ई कला करू काई? मग काई करू? तिसरो रेगोच कला, अब तू मांगरो छी काई कला असो? पण मांगतू कोनी आरो। अब तिसरो रेगोच कला, काई मांगू? आप काई मांगी? काई मत मांग कला, एक काम कर, जस वेती वसच करेन लगाड कला जो। जो, जो। ई होटो गो न हनुमानेन जातानी शानपणो शिकारो भगवान। हा। तोन जमेनी कला प्रोग्राम। हा। ताती वेई निकलू। हा। एक काम करू, जसो तो असो प्रोग्राम कर दे कला। कर दे, कर दे। हनुमान कला तथास्तु। जो। तथास्तु। मांगतू वायचे आहे। मांगेर भी अक्कल भी लागत। हा। आतेशिक बाकी बळ हो मत हो। हा। शारीरिक बळ नाही हो तो चालेल। हा, हा। अर्थबळ, हा। पिसार ताकद नाही हुई तो चालेल। हा। कुणसी ताकद नाही हुई तो चालेल, पण बुद्धिबळ मनक्या कन चावच। लागे बारा। बुद्धिबळ जर मनक्या कन वे तो बाकी सारी ताकद मनक्या जमा करू शकच। वा, वा। पण आपणे कन विय विय तो। तो। नाही तो का? येई। नी तो वेवाळ छेनी। करताणी केरचे की 1.5 दनेर जिंदगी छ। येर माई जास्त एक प्रकारेरो सुंग करेन आपणे कन टाइम टाइम छे। छेनी। एक प्रकारेरो थोडासेको जगताणी जायेर छ, पण मस्त एक प्रकारेरो फूल दो, खिलने दो, मधुमक्खी अपने आप उसके पास आ जाएगी। चरित्रवान बनो, जगत अपने आप मुग्ध हो जाएगा। गुलाबेर फूल कनाई, कुणसी फूल कनाई वो मधमाखीन केनी की आव आणि मारकंती मध ले जाव। वो माखी वोन धुंडती जाव। वसोज आचो मनक्या विय तो वोन जगेन केर काम छे, म आचो छू, जग तोन धुंडल, चिंताच मत कर। वा, वा। तार किंमत तोन मळ जायवाळ, तू मांगन मत। वा, वा। हा, मांगताणी, हा। आत्मसम्मान मिलाना चाहते हो तो दूसरों का सम्मान करना सीखो। हा। अब सम्मान अपने आप तुम्हारे दरवाजे खटखटाएगा। वा, वा। तू केरी तरी मान द, केरी तरी सन्मान द, अन जगेमेर सेती मोटो वात छ, लाख रुपया दान करणो वच काई आपणे? वेईनी। कोटी रुपया दान करणो वच काई? रुपया कोण? आपण केनी किडनी दान करू शकाचा काई? हाव। केनी आपण रक्तदान करू शकाचा काई? हा। नेत्रदान, वेईनी। वस्त्रदान, कुणसीच दान। अन्नदान, हा। येऊ शकेनी। तो सेती मोटो सरळ सोपा उपाय छ करोडो रुपयारो। सन्मान देरो, सन्मान लेरो, मान देरो, मान लेरो, प्रेम देरो, प्रेम लेरो। येती मोठो व्यवहार जगेम दुसरो कुणसीच छेनी। येई व्यवहार आपणेती न वेते तो आपणेती मोठे भिकार चोट जगेम दुसरे कुणसीच कोई छेनी। छ का? हा। हा, देख भिया, बरोबर। ऊ वात कळी कोनी, ईज वात खर छ। करताणी, करताणी, करताणी ये यावडी यावडी वात आपणी 12 वाजन कोण उतरली? चालू छ। करताणी दी दन जिंदगीम रेणू छ, पण एक दन आतेती जाणू सुद्धा छ। अतरा ध्यान रखाडेर छ। जे मनक्यान मालम छ एक दन जायेर छ, ऊ चुकूच शकेनी। चुकीये काई? काय? चुकीये? एक ब्रँड वेगळो दिखारो। हा, मटीरो पुतळा मटीरे माई भळ जाय। धुळेरो पुतळा धुळेरे माई भळ जाय। मटीरो पुतळा मटीरे माई भळ जाय। धुळेरो पुतळा धुळेरे माई भळ जाय। मटीरो पुतळा मटीरे माई भळ जाय। ये चालू विषय प्रिया हमारो स्वर्गीय गोविंद बापूरो सुपुत्र काळूभाऊ गोविंद राठोड, ये भियारे समुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। मटीरो पुतळा मटीरे माई भळ जाय। आचेन आचो बलान बला, वा, वा। जेरो जेन मळ जाय। आहा। मटीरो पुतळा मटीरे माई भळ जाय। चलो गो सिकंदर, चलो गो रावण, आपणो काई छ? आपण ठालो पालो आरे रवी। खरंच पण क्या काई काई केरी कन मोटो पदवी है, एखादी मोटो कलेक्टर है किंवा काही है, तो कवडा दबाव रचो रो। RTO रोडे पावो तो बाकी से से वान धाडदा तो पल्ला काढ। गच्चप रच। जसो एके जंगलेर माई वाघ जे एरियाम छ वो एरियाम बाकीची तरफ रेनी। रेनी, धाड जावचो। हा, वसोज RTO जे दिशान गो वो दिशाती सेफ वे जाव। ई रुबाब छ। रुबाब छ। पण ई आते पुरताच। ई रुबाब आता। बाकी बाकी जागे बाकी चालेनी। बाई जर समजा न विचारता शेजारणी कन जातानी सोबतानी कन बेसगी। हा। थोडा लेट वेगी तो मनक्या डेरिंग करिये, कदगी ती यात्री म्हणार। हा। लढाई करिये। हा। छोरा न विचारता केरी वराते चलगो, नाचन आय, थोडाफार पीन आवगो तो लकडीती मारिये। हा। विचारन का करून गो? कवडी डेरिंग। हा, डेरिंग। एखादी ऑफिसेम काम न होतो वजनदार मनक्या फोन करून कच, हॅलो, आपलं काम झालं नाही। हा, होईन, होईन। हा? होईन ना। हा। डेरिंग करच म्हणते। हा। के आपणेती वेगळे लोक। हा। आपणे शरीर आपणो ताबो छे। छेनी नी। एखादी वेळा दातेन केणो भा दात, तू पड मत। हा। आपणो दात। पडच महाराज। परमिशन लच काई? लेईनी। येर दात भजन बोलतू बोलतूच पडगे दोई बी। नामदेवेर। हा। हा। भजन बोलतू बोलतू दोई दात पडगे। पडगे, पडगे। वनेन जर माणूस किरे ती तो भजन वे देते। भजन कोण वे दे ना, आता खसक गे। चले गे। हा। लट्टा। केन वाटच बा लटा धोळे वेचे? हा। जर वाटतो तो आपण काळे कोनी करते? हा, करते कोनी। हा, येर अर्थ आपण पटरो कोनी धोळो। पटरो कोनी। तरी मनक्या लोक वापय कोणा ऑर्डर चलावणो की लटा। हा। काळोज रेस। धोळो मत वेस। आब दन आवगे श्रावण महिना, आब एम जास्त संडास लागच। हा। वो संडासे पे ऑर्डर करून कोणा, ए संडास। स्टॉप! थांब रे, वजी पातळ आत रे। ओटूलो ओटू। आणि वर सोबत एक चमच। हा? ओटू गोळी खाय। हा, सब एक प्रकारेरो आतेरो खेळ छ, आतच समाप्त वेवाळोच। क्यों रोते हो, क्यों रोते हो, क्या तुम्हारा खो गया है? वाह। जो लिया था यहीं से लिया, जो दिया यहीं पर दिया, जो धन आज आपका है कल किसी और का हो जाएगा, परसों किसी और का। धन भी चंचल, मन भी चंचल, धन का मान रखे और मन का ध्यान रखे। सुखी जीवनेरो सेती मोटो सूत्र छ। वाह। धन जर आवगो आपणे कन, भलाई आपणे मेहनतेर कोनी, कुणसी वे, ओर मान रखाड़ो। ओर मान रखाड़ो, धन टिकन रच। हाँ। धन का मान रखे और मन का ध्यान रखे। जीवनेर माई थोडेसे मजा आवे, सरी। वाह। करतानी केच की बाबा रे, दी दनेर जीवन छ, करन। मटीरो पुतळा, मटीरे माई भळ जाया। मटीरो पुतळा, मटीरे माई भळ जाया। लाख कमाया हिरा न मोती। ओ खाली हात आए, खाली जाणू वाटेती। घरदार बंगला माडी गाडी न जोडी, सारी जागे पर जाया। मटीरो पुतळा, मटीरे माई भळ जाया। धुळेरो पुतळा, धुळेरे माई भळ जाया। हा, मटीरो पुतळा मटी भळ जाय। मटीर माईच भळ जायवाळो छ भिया। करतानी केच की काई पच। हा, हा। बंगला गाडी हवेली न माडी, सारी जागे छूट जाय। आहा। 10 जाग 10 बंगला बांधरोच मनक्या पण मररोच रोडे पर या घाटेम। काई कर्या? 10 जाग 10 बंगला बांधतानी जर एके बंगलाम बी मरेर तोर नसीबेम छेई, हा। पण संपत्ती काई कामेर? काई कामेर? काई कामेर? हम एक जाग भजनेन चले गे, तीन छिचार, तिन्ही बी स्टँडर्ड क्लास 1, तिन्ही बी। क्वालिफाईड। डोकरी डोकराच वेत्ते घर, 3 कोटीर बंगला। भजनेन चले गे। अब वो 3 कोटीर बंगला, भजन वेगे हमार, डोकरी डोकरा कला, महाराज हमार घर सो जाओ कला आज। आराम करो। मको ठीक छ बा। हम चले गे वो सोयेन। हा। एकदम स्टँडर्ड व्यवस्था। अब 2-3 कोटीर बंगला। सोगे, परबाती उठे तो वोने राहते तीन चार बाई स्वयंपाक करेन, कपडा धोयेन, जागा झाडेन। हमार सारू अतरा स्टँडर्ड स्वयंपाक बनाय की हमेन वोनेन विचारणो पडो की कुकरन खायेर छे, हमेन मालम छे। अतरा स्टँडर्ड बनाय। अन डोकरी डोकरा सारू बना तेलेर सुकी पोळी, अन तेले वो दाळेर उचेरो पाणी। फिको पाणी। मको दादा, तम हमेन ई खरारे छो, तम का पण खारे? हमेन चालेनी बेटा। चालेनी? पचाब चालेनी, खायेर चालेनी। खाय देरे कोनी, डॉक्टर बी कोनी खाय देरे, बाल बच्चे कोनी खाय देरे, चालेनी, शरीरेन मान्य वेनी। पचाब ई को, जर करोडेती रुपयार प्रॉपर्टी छन जर तमेन ओमेती खायेर इच्छा असताना खायेर कोनी जमरो, काई कर्या वो संपत्ती? काई करा? काई कामीची संपत्ती? काई कामी छ? हा। काहीच कामीची। आत कामी काई छ? काई छ? मनक्यारो सेती मोटो शृंगार छ मनक्यारो इमान। जे मनक्या कन इमान कायम विय, उ मनक्या अतिशय खूप धनवान छ, उ खूप मोटो हा, भाग्यवान। श्रीमंत छ। हा, करतानी केर छ की थोडसे दनेर छ। धन्य वो याडीरी माया रे। धन्य वो बापेरी छाया रे। हा, धन्य वो याडीरी माया रे। धन्य वो बापेरी छाया रे। कर सेवा, सेवा रे बिना जीवन जारो वाया रे, जीवन जारो वाया रे। जीवन जारो वाया रे। धन्य वो याडीरी माया। अन धन्य वो बापेर छाया। कर सेवा, सेवा रे बिना जीवन जारो वाया। करतानी धन्य वो याडीरी माया रे। धन्य वो बापेरी छाया रे। कर सेवा, सेवा रे बिना जीवन जारो वाया रे। जीवन जारो वाया रे। हा, जीवन जारो वाया रे। जीवन जारो वाया रे। हा, कुण देखो भिया यात, कुण देखो भिया यात, खर देवेन। हा, येनुती वेगळो देव छेनी भेन। बोल, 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 शाबास। कुण देखो भिया यात, खर देवेन। येनुती वेगळो देव छेनी भेन। बाबा। कर सेवा, सेवा रे बिना जीवन जारो वाया रे। जीवन जारो वाया रे। जीवन जारो वाया रे। जीवन जारो वाया रे। हा, कुण देखो भिया यात खर देवेन। आहा। येनेती दूजो छेनी ऊ भगवान। खरे देवेन आपण देखे काई? कोनी देखे। हा? ई देख मेलो का? कोनी देखे आपण। खरे देवेन आपण देखे कोनी। हा। पण देव कसोच बा अंदाज जर लगायर वे, तो याडी बापे सरीको देव रेऊ शकच। हा। येने पेक्षा वेगळो देव छेनी। छ काई? छे। स्वतःर इच्छान मारतानी अवलादे सारू जीवन जगेवाळा एकमेव छ लोक जगे माईती। याडी बाप। याडी बाप। आणि बाप। कुणसे बापेन वाटेनी मन बी स्टँडर्ड चप्पल घालणू, स्टँडर्ड बूट घालणू, स्टँडर्ड कपडा पेरणू, केन वाटेनी? सारीन वाटे। पण वो जबाबदारी छ अवलादे। वा, वा, वा। वो अवलादे सारू बिचारो मरमर करच। हा। कुणसी याडीन वाटेनी की मै बी दुसरी बाईऊ नाई नवी नवी साडी लाणू, हा। नवे नवे कपडा पेरणू। पण वोपर्या बी जबाबदारी छ वो अवलादे। आणि येर मजा कनाच, येर परतफेड जर जीवतापणे वेगी तो वोर मजा वेगळीच। वा, वा। वोर मजा हा, हा। वेगळीच। याडी बाप आपणे सारू मरमर किदे तर आपण मरमरच करो असो छेनी। हा। बस दी शब्द मीठे बोललो, आटपगो विषय। ईज सेती मोटो वोनेर हा। मोबदलोच। पिसान आदला जर रेते तो आपणे पर्या कई पिसा वाला हा। फेक मेलेच। वो पिसा म्हणस ते आपणे? कोनी। कोनी म्हणस ते। कई बाप देखेच हम आता की बिचारो 10-12 एकर जमीन वेती वेच नाको अवलादे सारू, भूमिहीन वेगो पण छोरान शाळा शिकाय। वा। म्हणजे येर मोबदलो जर पिसा रेतो तो जमीन वेचतो काई? कशान वेचतो? कोनी वेचतो। वोर एकच उद्देश की मार अवलाद सुखी रेयची चाय। बस। पण वोर जर एक उद्देश मार अवलाद सुखी रेयची चाय, पण अवलादेर का उद्देश न चाय की मार बाप सुखी रेयची चाय? हा। वोरो बी उद्देश चाय नी, मार बाप सुखी रेयची चाय, मार याडी सुखी रेयची चाय। वा रे वा। बस, ईज सेती मोटो मोबदलो छ। हा। याडी बापेर चेहरा पर आपणे पगेती जर थोडसे हास्य आवगो, तो आपण घणे मोठे भाग्यवान छा समजरो। करतानी, धन्य वो याडीरी माया रे, धन्य वो बापेरी छाया रे। कर सेवा, सेवा रे बिना जीवन जारो वाया रे। जीवन जारो वाया रे, जीवन जारो वाया रे, जीवन जारो वाया रे। ओ, काजळ लगाई, कृष्णेरे नाही रे तोन ऊ सजाई। बाळपणेम याडी अवलाद कशी वे काजळ लगावच। कसे सारू? नजर न लागी। मार छोरान केरी नजर न लागी। नजर न लागी। छेनी? रातभर पेटे परिया लेताणी सोयेवाळ याडीच। रातभर। हा। विजय गोविंद राठोड हमार बापूरो सुपुत्र म्हणजेच हमारो काळू भिया, इनेर समुद 51 रुपयार बहुमान छ। आई माझी मायेचा सागर बोलो करताय, खरोखर याडी मायारो सागरच छ, फक्त वन समजन लेवाळेर कमी जात। समजन लेवाळो जर विय, तो मनक्या कुणसी मंदिरेमच न जावो। जेन समजगो याडी बाप खरे देव छ, वन मंदिरेर गरज छेनी, कुणसी तीर्थेर गरज छेनी, छ काई? करताणी याडी खर मायारो सागर छ करताणी। हा, हा, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या कामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. हो, हो, हो. नभीची चांदणी तू, चंद्राची पोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमंदी उभं आयुष्य जगेन. देवापाशी मी ग आई, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. जीवनेन आकार देवाळ याडी छ, खरोखर वनेर उपकार फिटेनी। पण आज देखेन मळच की कईक जागे याडी बाप तरसरेच अवलादेर कोणा मुंडो देखे सारू। कईक याडी बाप तरसरेच कोणा अवलादेर मुंडो देखे सारू। नसीबवान वो अवलाद छ जेर परिवारेर माई सोबत याडी बाप रेते वे। नसीबवान अवलाद छ। नसीबवान अवलाद ऊ छ की जे एक प्रकारे याडी बापे सोबत एक जाग बेसतानी बाटी खातो वे सांज परबाती। काई गरज छेनी याडी बापेन। याडी बाप 10 वरस शिल्लक जगच, फक्त अवलाद जर ओर संपर्केम रेती वे तो, नाही तर 10 वरस पर मरेवाळ याडी बाप 10 वरस वरच मर जावच, फक्त चिंता ती की मारो छोरा माती बोलरो का कोनी, मारो छोरा मारलक आरो का कोनी, ये चिंता ती याडी बाप 10 वर्ष वर मरच, ध्यान रखाडो। सेती मोटो वरो, सेती मोटो ई विलाज छ वरो, जर याडी बापेन खरो जर जीवन जगताना आपणे समोर आचो देखलेर विय, तो याडी बापेर संपर्केम रो, बापेन फक्त पूछो काई गरज छ बस, काई चाव तन मन क बा। अरे हूँ यात्रा बोलेतीच बाप एक सलाईन बेस जावचो नाच। बस अतरा पूछो, बाकी काई छे? काई मांगे ही नहीं वो। एक छोटो सो मारो म बोलतो तो नेहमी। रोव मारी याडी, का रोवच रे बाप, जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप। जन्मेन याडी लाई, तारो पालणो हालाई। चालेरो सिकायो बाप। जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप। रात दन मर मर तड़केम किदे वो काम। मोटो विय छोरा सुख दिय रे हमेन। पण भूल गे रे वोनून कुदेव करिय माप। जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप। सोता भूके सोगे आपणेन वो बाटी खराए। अंतकाळ आवगी रे जना वेगे वो पराए। जना चातो तो आधार, जना छोड़े वोनुरो हात। जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप, वो काई किदे पाप। हा। बाप छेनी। घणोज मोटो उपकार छ आपणे पर या। हाव। मनक्यान वाटतो वे शानपणो बादेर माई, म आज नोकरी छू क घणो मोटो मनक्या छू, पिसा कमारो छू। हा। हा। ई जीवनेर एक प्रकारेरो सुरुवात, पहिलो पग जर आपण एक प्रकारे मांडे तो याडी कनती मांडेचा। आणि पहिलो पग वटायेर बाद जर होटोज देखेर न शिकते व्या तो नाक जन्म को आया, न आता तो भी ठीक था। करताणी केरछे की जीवनेर माई पुन्हा पुन्हा आणू छेनी। एक वणा आयचा, कधीतरी सेवा करा, कधीतरी मिठो बोला। भाईती आचो रा, भेनेती आचो रा, बस येच दी वात करताणी चल जावा। हमार बिहार केणु एकच भेनेर भजन बोलूचू आणि मारे सेवार मात विराम दूचू। एक एक दन बीतन जाय, आंगत वारी रोशन आय। एक एक दन बीतन जाय, आंगत वारी रोशन आय, मारो मोरी वेर मन आय, मारो मेरा वेर मन आय, मारो रमेश हनुमंत पवार, इनेर समुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी, हा, गजू भाऊ। हा, हा, एक देश, this shortcut बोलू छे। करतानी तोन राखी बांधे सारू आई रे मोबी वीरेणा। करतानी कधीतरी एक प्रकारे भगवंत सुद्धा नातेर माई बंधातानी रेगो। आपण भी एक नाता निभायेर प्रयत्न करा। वे भी सेवा कैलासवासी हमार गोविंद बापूरे चरणी अर्पण करू छु। आणि यानंतर प्रोग्राम हमार गजू भाऊ सुचाया। अरदास। आप मर्यामा कळा फैलाई, अरे आप मर्यामा कळा फैलाई, चीर पटण गड छोड़न आई, काळिया कुंड पर स्नान बनाई, काळ मेलेरी गोळी बनाई, ऊ गोळी भीमान झराई, ऊ गोळी भीमान झराई, ऊ गोळी भीमान झराई। ले गोळी भीमान। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। हा, यानंतर अभय महाराज नानू।